ले ठीक हे, मैं धोवत हंव। अरे, का करत हस दीदी? ये दे सब्जी बनात हंव। अच्छा, ठीक, ठीक। सुन ना दीदी, चाय वाय होही, दे तो, मैं घर ले पी के नहीं आय हंव, दे तो, जल्दी दे तो। चाय तो नहीं हे, रुक, बनाए बर बोलत हंव। अरे भांची, जा चाय बनाबे। ओ, अभीच बना दे, हम नहीं बनाब। नहीं बेटी, बना दे, कुछु नहीं होवय। ठीक हे मम्मा, बनात हंव। ठीक हे भांची, चल बना। हाँ मनीष भाई, का करत हस यार? अरे कुछ नहीं भैया, दे चाय पीना। भांची, दू कप बनाबे। अच्छा ठीक हे, बनात हंव। कैसे यार, अकेला अकेला चाय पियत हस तुमन? भांची, तीन कप बना दे भांची। अरे शक्कर नहीं हे। ले न भांची, बना दे ना, कोनो कल के आए हन। बना दे भांची, बना दे। अरे अच्छा ठीक हे, बनात हंव। भाई, भाई, मोरो बर। हाँ भाई, भांची चार कप। अरे भाई। तुमन भाई होटल खोल के बैठे हो। चार कप चाय नहीं पिया सको तुमन। हाँ बेबी। अरे यार, गोड़ लगत हे। अरे चल ना यार, नया पिक्चर लगे देखे, कब जात हस? नहीं यार, पैसा कौड़ी नहीं हे। अरे बेबी, पैसा के टेंशन काबर करत हस, मैं हंव पैसा दे बर। अच्छा ठीक हे, ले ना, मोर चोटी कर दे। अरे भांची भी बात करत हंव, जा त अभी ते। कहाँ गे बेबी? कुछ नहीं बाबू, ये भांची आ गे। वीडियो वाली? हाँ, हाँ, वही है रे। अच्छा हाँ। ले मामा, घर में कोनो नहीं, टाइम होवत हे स्कूल जाए बर। अरे जा भांची, ते अभी पर्सनल बात चलत हे हमर दोनों झन के, जा तुमन ला बात करन दे, जा तो। हाँ बेबी, बता। अरे मर गे रे, वो टूरी से बात करत करत। अरे भांची, वो टूरी नो हरे। तो का हरे मामा, छक्का? अरे भांची, ते झगड़ा लड़ाबे का हमन ला? तहीं तो कहे हस मामा टूरी नो हरे कहिके। ते ना मरवाबे एक आदमी, तो जा ते मर ले। हाँ, जावत हंव। अब बोल बता रे। अरे कट्टा टूरी असन समरबे मामा, चल ना जाबो, टाइम होवत हे। अरे आत हंव भांची, 2 मिनट बस लगही, आवत हंव। ले ठीक हे, जल्दी आ। एक नंबर। देख भांची, कैसे दिखत हंव? खसवा कुकुर कस दिखत हस। तो जलन हे भांची, हट तो। चल, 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 जल्दी जाबो। हाँ। ए भांची, जाए बर तो जावत हस भांची, लेकिन ये घर में जैसे बेइज्जती करथस, वो घर में मत करबे भांची, तोर पाँव परत हंव। अरे नहीं करंव ममा, चल ना। नहीं करस ना? नहीं। हाँ। उतर भांची। हाँ। अरे भैया, चला बैठो घर में। हाँ, चल भांची, चल, चल, चल। ले भैया, तुम बैठो, मैं पानी लावत हंव। हाँ, हाँ, ले, ठीक हे। अरे पानी नहीं मामा, भात मंगा ना। भूख लगत भांची? हाँ। ए जानवी, पानी मत लाबे, भात लाबे। हाँ, ले ठीक हे, चल नीचे बैठ भांची। आज तो पूरा अपन बेइज्जती के बदला लुहूं भांची संग दे दे। मोर घर आए कुछु करे नहीं सके। अभी मदद है भाई, अभी मदद है। का बात हे भैया? अरे मत बता भांची, कुछु नहीं, अरे जानवी, वो मच्छर चाबत रहिस तेला मारत रहेंव। हाँ? नहीं खाओ भाई के। हमरे घर के पूरा पानी ला रात दिन सिरावत हे रे। हमरे घर के पूरा पानी लेथा, बिगड़थे त बोर के पैसा देथा वो। नान कन जी हे रे, बिक्कट बोलथे रे। वाह, त नहीं बोलबो, बिजली बिल के पैसा ला त पटाथस। चुप हो, आज के बाद तुम्हर घर में पानी भरे ला नहीं आवंव। नान चक टूरी हे, चुटुर चुटुर बोलत रहिथे। अब देखत हन ना कोन बोर ला चालू करथे। जा त मनी, जल्दी नहा ले रे, सोसाइटी जाबे। हाँ, ले नहावत हंव। ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए। कोन हा बोर ला चालू करे रे? अरे मम्मी। रात दिन बोर ला चालू करथे। अरे कैसे बोर बंद होगे भांची? मैं तो करे मम्मा बंद। बोर बिगड़थे त पैसा देथन मम्मा, बड़ा नहा बड़ा। तोर आँखी फूट गे भांची, ती गजगजा आँखी में खुसरत हे, जल्दी चालू कर। नहीं करन चालू। जा तरिया में नहाबे। अरे तो अइसने में जावंव तरिया नहाए बर। आज मत जा, मोला का करना हे? ले, ले भांची चालू कर दे, वो जा, जा, जा। मैं तो करबे नहीं करंव। अरे रुक तोर बर आवत हंव तोर। अरे लगे का यार? जात नोनी, देखबे वो कोन आए हे? हाँ ना। अतना टाइम कोन आए हे रे? अरे दे हरे मामा। अरे कत्ते टाइम लगाथस भांची दरवाजा ल खोला। अरे बैठ ना मामा। हाँ भांची बैठत हंव, चला बैठ। कहाँ गे भांची दीदी हे? घर में तो हवे मामा, का बा? जा तो भांची कुछ खा वा के लाबे, भूख लगत हे। हाँ मामा लावत। जा जल्दी जा जल्दी। सुन ना मामा, मामा हा कुछ खाए के मंगावत हे। अरे सब्जी तो नहीं हे, जा तो कुकरी साग बनावंव का, पूछ के आबे। हाँ रुक पूछत। मामा का सब्जी खाबे? अरे कुकरी उकरी साग बना दे ना भांची, ले ना। में एकर घर जाबे त कुकरी के हाड़ा नइ मिले। का कहेस ममा? कुकरी साग भांची, कुकरी साग। फेर एकरे नाम लिस रे। का कहेस ममा, अच्छा से बोल। दाल भात भांची। अच्छा, दाल भात कहत रहेस ममा। भारी चलाक हे दे भांची रे। अबे इसमें ले दाल भात खाहूं कहत हे ममा। अच्छा, कब हे बेबी तुम्हारे स्कूल में डांस? अच्छा, 2 तारीख को हे? कोन ला पैसा? अरे, मैं कइसे नइ आहूं बेबी? अरे, मैं एकदम अरे, वो दे ममा बइठे। मुही ल देखही। हाँ, ते भी एकदम। सुन तो ममा। का होगे भांची? दे ममा 50 रुपए पैसा। तोर मुंह ले 5-10 रुपए नइ निकलय भांची, खाली 100-50 रुपए मांगते रहिथस, पैसा कौड़ी नइ हे, जा तो तैं। निच्चट भिखारी हस ममा। कइसे पैसा मांगंव ममा करा? हाँ, याद आ गे। हाँ, हाँ, वो दिन ना, ये देख, ब्लैक कलर के टी शर्ट पहन के आहूं। हाँ, हाँ। सुन तो ममा, तोर बर नाना टूरी खोजत हे। हाँ, नाना पूछत हे कि कोनो टूरी संग बात करत होबे त बता दे। अरे, अइसे बात हे भांची, अरे, ओकरे संग बात करत रहेंव भांची। अरे, 4 साल के प्यार हे भांची हमर। अरे, भक्कम मया करथन एक दूसरा से हमर। हाँ, कइसे बेबी? हाँ, अच्छा बताएस ममा, अब ते नइ बाचस। हाँ नाना, एक ठे रिकॉर्डिंग भेजत हंव, सुनबे तो। अरे भांची, कहाँ कहाँ तो रिकॉर्डिंग कर रहे हो? जल्दी कर, जल्दी कर। 50 के दो भांची, एक दूसरा धर भांची। 5 के दो पीस, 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 5 के दो पीस। दे दे अम्मा पैसा, 20 रुपए। अरे, फेर पैसा मांगे लागे। नइ ले जा। बैगन। दे दे अम्मा, आगे बढ़ो। अरे, सुबह 50 रुपया दे रहेंव, फेर मांगे लागे से। अरे, जल्दी कर। अरे, मोर भांची रोवत का रे? का होगे भांची, का होगे, काबर रोवत हस ओ? हैं? चुप, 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 काबर रोवत हस? देख ना ममा, दाई ले 10 रुपए पैसा मांगत हंव त देवत नइ हे ममा, सुबह कन के 1 रुपए नइ खाय ममा। अरे, कइसे नइ देवत हे? चल तो मैं मांगत हंव। मैं नइ जांव ममा, मोला मारही। मैं जाके मांगत हंव, रुक। लइका ल 10 रुपए तक नइ देवत। सुन तो दीदी। का होगे? भांची ह पैसा मांगत हे। तो मैं का करंव? अरे तो पैसा दे ओला, चल। अरे भक ले लात मारिस भांची। अरे नमक भी खतम होगे हे, फेर वो टूरा ला कॉलेज जाए बर टाइम होही रे। फेर टाइम होही आज रे। जा तो मनी दुकान नमक ला देबे। अरे मैं नइ जावंव नमक लाय बर, ते भांची ल बोल ना, मैं बड़े हो गे हंव। ए नान संगे तेन ला भेजना चाहिए ना, तुमन बड़े ल भेजथव, बेइज्जती लगथे, मैं नइ जावंव, मैं ओला बोल। कुछु काम के नइ हे। सुन तो बेटी। का होगे अम्मा? जा तो बेटी दुकान वो नमक ला देबे। हाँ, मैं नइ जावंव दादा, मोला पढ़ना हे, पेपर आत हे। अरे कोनो तो जावा वो, 10 रुपया के नमक ला देहूं, 10 रुपया तुमन खा ले। मैं जाहूं भांची। अरे मैं जाहूं। अरे मैं जाहूं बोले ना। मार दूं। मार दूं भांची। अरे मार दूं। अरे तेरे गाल लगी आगे। मारी कलवा। लइका के पैसा ल खा देथे कलवा। बिकट ठंडी हे अम्मा। आ घुस तो देखा। अरे का बंद हे ना अम्मा? आ जा तो स्वेटर ला पहिन के आबे जा। हाँ अम्मा। अरे कइसे मेर कैमरा करिया आथे यार, हैं? शकल ही करिया हे का रे? हाँ, ये देख। अरे का करत हस ममा? अरे भांची, शायरी वाला एक ठा वीडियो बनाना हे मोला, देखत हंव कैमरा कोन मेर बढ़िया आथे। अच्छा ठीक हे ममा, महूं सुनहूं शायरी। हाँ दादा, हाँ मत बैठ ते, जा तो, जा तो, ते कैंची असन बात ला काटथस ते, मोर बेइज्जती करवाथस ते, जा भाई। नहीं, नहीं, हम नहीं सुनान शायरी, जा। वाह ममा, एक ही बार तो करे ममा, ए दारी नहीं करंव ममा, सुना। ए दारी कहूँ करबे ना ते सोच ले, हाँ, अपन जान के सुनात हंव तोला। देखबे भांची बनाबो, ठीक हे। अरे जो बिहाव में जूता ल चोराथे ओला साली कहिथे। वाह, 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 वाह। अरे जेन बिहाव में जूता ल चोराथे ओला साली कहिथे। अब पूरा गांव भर के मोर ममा ला भिखारी कहिथे। कइसे ममा? ते कभी नहीं सुधरस भांची ते हो। बड़ा शायरी मारत हे कोलवा।